देखबो शानदार वीडियो। आप देखना शुरू कर चुके हैं फनी टून्स के वीडियोस। ए जी सुना ना, चला ना बाजार जाब, मोर बर थोकन साड़ी वाड़ी ले देता। का साड़ी लेबे हो? तीजा बर तो ले रहे साड़ी। का होगे तो अउ ले ले हों तो, लेवा नहीं सका मोर बर एक ठी साड़ी ला? अतका साड़ी भराए हे तभो तोर साड़ी लेहे के पड़े हे। ओहू कही त साड़ी ला दे मोरो बर, त मैं कहाँ ले लाहूँ साड़ी दूनों झन बर? लेवा ना जी, तो का होगे, एक ठी अउ लेवा देहा तो, रखाए अलमारी म तेन मन सब के सब पुराना हो गए, पर्दा सिले लाइक हो गए, एक ठी ले देहा तो का हो जाही? तोला समझ म नहीं आय एक बार म, जब बोलथंव मत करे कर जिद्दी करके। नहीं जी, तो कभू कभार के मैं तुहर से कुछु मांगथंव, उहू म तुमन अतका गुस्सा करत हा मोर ऊपर। अउ कइसे दीदी बर ले देथा, तो जइसने बोलथे तइसने ले देथा ओकर बर। अउ मैं कहत हंव तो तुमन का गुस्सा आवत हे। तीज तिहार चले गे, वो साड़ीच नहीं मांगे हे, अउ तैं ह साड़ी बर जिद्दी करत रहिथस। अच्छा, ओकर ले बर तुमका तिहार भी याद हे, अउ मैं कहत हंव तो तुमका कुछु याद नहीं हे। अरे, थोड़ा समझे कर ना हो, मोर पास पैसा रहिथे रहिथे नहीं रहे, ओकरो बर ओहू कही त कहाँ ले लेवाहूँ दूनों झन बर, ले ना बता। अच्छा, ओकर बर लेहे बर तो नंग पैसा हवय, मोर बर जब भी लेहे बर कहिथंव तो हमेशा तुमन पैसा के दुख रोवत रथा, अउ अभी कहत हंव तो तुमका समस्या होथे हर चीज बर। ले ना ओ, शांत हो जा, सुन डरही तो ओहू आ जाही तो तोला अच्छा लगही लड़ाई झगड़ा? अच्छा, तुमका डर परे हे ओकर, अउ आ जाही तो लड़ाई झगड़ा करही करके, मैं ओकर नंग नहीं डरांव, तुमका डराना हे तो तुम डरावा। ले ना ओ दाई, अब शांत हो जा, कतना तैं ह बोलबे, जब से होगे तब मोला लड़तेच हवच। हाँ, ठीक हे, लेकिन एक ठी बात रहिस हे, सुनिहा का? ले बोल, का होगे? मोला सोन के नथनी लेथे। ए ददा, जेन चीज का मैं डरात रहेंव, वही चीज आगे। कोन लेथे सोन के नथनी? बता मोला। कोनो नहीं दीदी, मैं गाना गावत रहूं। सब जानत हंव मैं, मोर लगन छुप छुप के तुमन आनी बानी के चीज लेथा। अरे नहीं लेथंव ओ, नहीं लेथंव, ए ह ओइसने गाना गावत रहिस हे। कइसे? एखर बर सोन के नथनी अउ लुगरा लेवावत हस, अउ मैं बोलत हंव मोर बर पायल ले दे कहिके, त तोर कना पैसा नहीं हे ओतना बर। ए ददा, मैं परेशान हो गे हंव दूनों डौकी मन से। इमन मोला कतना आज रोवा डरिस। दूनों कोई से शादी नहीं करे रहितेंव ना, त मोर जिंदगी कतना खुश रहितिस। हे भगवान, मोला उठा ले। अब पछताए ले कुछ नहीं होवय, जेन करना रहिस तेन तो कर डरे, अब भुगत। ए जी, तुन बिल्कुल झन रोवा, मोला अच्छा नहीं लागे तुन अइसना रोथा तो। काहे रोवत हा बतावा तो? एक ठी लुगरा मांगे हों, ओमा तुन रोए लगे हा। मोला नहीं चाहिए लुगरा उगरा, तुन झन रोवा लेकिन। अच्छा, तो ये बात रहिस हे, लुगरा ले जात हो तुमन मोला बिन बताए? अइसना बात नहीं हे कुसुम, अभी दूनों झन बर नहीं लेवत हों मैं साड़ी, मोर कना पैसेच नहीं हे त मैं कहाँ ले लूँ, बता ना तैं हा। अच्छा, अभी तैं का बोलत रहे कि ओखर बर सोन के नथनी लेवाते हो, मोर बर कुछुच नहीं हे अभी तो। हाँ, अभी मैं बोले हों तो पैसा के बात आगे। तैं ह मालती ओखर बर बहुत लाड प्यार करत हस, जइसने म दूनों झन ला धोखा देथे ओहा। तोला सीधा पाथे त तोर कना सब चीज करथे, लड़थे झगड़थे तोला। तैं ओला काहे भड़कावत हस मालती ला? सही बात का कहत हों तो कोई भड़काए लगत हे, तोर सब गुन का जानत हों मैं ह। सब मोरे वजह से होथे, मही कहे हों सोन के नथनी ले दे, लुगरा ले दे, ये ले दे, वो ले दे। नहीं कहे रहितेंव तो झगड़ा नहीं होए रहितिस। ए दे हो तो गे झगड़ा अब। तोर गलती नहीं हे मालती, तैं तो बोले बस हस, ये झगड़ाहीन ह झगड़ा करत हे। तोर तो पूरा हक बनथे मालती बोले के। नहीं जी, मैं नहीं बोले रहितेंव तो झगड़ा भी नहीं होए रहितिस, अउ दीदी हर गुस्साए भी नहीं रहितिस, तुहून नहीं रोता। मोर वजह से तुमन सब के सब परेशान हो गए हा। तैं काबर उदास होथस मालती? तोला कुछु जरूरत नहीं हे उदास होए के। अइसने कहिथे हमन ला, झगड़ा करथे फिर दोनों के दोनों झन ला। अब तुमन दोनों झन का जो करना हे करा, जात हों इहाँ ले मैं। तुमन दोनों झन का समझात हों त समझ में नहीं आवत हे। देखे संगवारी हो, दू झन बाई रखिया त कइसना होथे। अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करिहा।